अरे तैं टेंशन नहीं ले, उड़ीसा के माल हे, 100 ठन में 99 बीजा जागही। ए कुमार सेठ। हाँ। यूरिया का रेट हे? 266 रुपया बोरी। 266 रुपया? हाँ। दे ना मोला 10 बोरी तो दे। दे रहितेंव काय भैया, लेकिन स्टॉक में तो यूरिया ही नहीं हे, शॉर्टेज हवय, कसन करबे? हाँ, हाँ, कसन करों, अर्जेंट हे। है को? हाँ? इधर आ। 600 रुपया बोरी में यूरिया ले जबे। अरे बाप रे! 600 रुपया एक बोरी के? जुगाड़ वाला हे। अतिक महंगा। नहीं लागे ते जा फिर। अरे लागही का, खेती करना हे, कसन तो करहूँ। हाँ, तो फिर शाम के घर डहर के गोदाम में आबे, तोला जुगाड़ मिनट में 600 रुपया में 10 बोरी देहूँ। हाँ। हाँ, ठीक हे। कोई ला नहीं बताबे। नहीं बता। हेलो, हाँ साहब, कृषि विभाग से बोलत हव? हाँ, कृषि विभाग से बोलत हव। ए साहब, ए दुकान मन में कतिक शॉर्टेज हवे यूरिया के? सरकार तो पर्याप्त स्टॉक भेजिस हे यार यूरिया के, कहाँ शॉर्टेज होही? त इहाँ तो ब्लैक में 600-600 रुपया में बेचथे कुमार कृषि केंद्र वाला, एक एक बोरी। हाँ। कुमार कृषि केंद्र? आज शाम के मोला बुलाइस भी हे खेती के ले बर। त शाम के तोला बुलाइस यूरिया ले बर? हाँ। चल, मैं शाम के किसान बन के आथंव, पकड़थंव। अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ, ले, मोर यूरिया कहाँ हे? ये कौन हे? मैं कहा, किसान हूँ का भैया, मुझे यूरिया चाहिए। हाँ, तो 600 रुपये रेट बता दिया। हाँ, बता दे। 600 रुपया? हाँ। ये मोला 50 बोरी दे। 50 बोरी? हाँ, मिल जाही ना। कुमार भैया। हाँ। अतिक यूरिया ला लुकाय के राखे हस, कृषि विभाग के मन कहीं नहीं करय। जानही तब तो कहीं करही भकवा मन। आजकल तो मशीन में एंट्री करके बेचथे यूरिया खाद ला, अतिक स्टॉक कसन पता नहीं चलही। हाँ। मैं एक तो दिमाग से काम करता हूँ ना। काय दिमाग? सुनो, काय बताहूँ, मैं नहीं छोटे छोटे किसान मन के आधार कार्ड में ओटीपी भेज के पूरा यूरिया ला बेच लो बता देता हूँ, और वही यूरिया ला नहीं 600 रुपया में ब्लैक में बेचता हूँ। हाँ, 1000 बोरी ला असने बेचे? आओ का उसने बेचे, तब तो पिछले साल थाईलैंड घूमे ल जा रहा हूँ, ये साल उसने बेच बेच के सिंगापुर घूमे ल जाहूँ, लेकिन तोला कसन पता चलिस का 1000 बोरी यूरिया उतरिस हे कहिके? और कृषि विभाग के खाद अधिकारी हँव ना मैं हर। अच्छा, तैं हस कृषि विभाग के खाद इंस्पेक्टर? हाँ।